अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपिनियन में अली काजी में भलीकार और यासिर अहमद हमको स्टूडियो में ज्वाइन करता सीनियर तज्ज़ियाकार अली काजी साहब। वेलकम अली साहब। थैंक यू यासिर। अली साहब, अॼु वरी MQM जेका आहे उहा निकिती वई, पंहिंजे हुन ते निकिती आहे हिकिड़े मुहिम ते, त सभिनी पार्टियुनि खे मां जेका गॾु कयां, जेको हल्काबंदी थिए थी पई हुन जे ख़िलाफ़ पीपल्स पार्टी लॻे थो को ज़्यादा मोट न ॾिनी आहे, अहिड़े तरीक़े सां को हतमी न ॾिनी, त हू जमात इस्लामी वारनि वटि पहुता। जमात इस्लामी वारनि बि चवनि था त भई असां तकड़ में मुल्तवी इलेक्शन्स नथा चाहियूं, पर MQM जेका आहे उहा कॉन्स्टेंटली वरी हाणे हिकिड़ो वरी ॿियो नैरेटिव खणी थी अचे, चए थी त हिकिड़े क़िस्म जी प्री पोल रिगिंग शुरू थी वई आहे। अॼु PMLN सां बि मुलाक़ात हुयसि, पर PMLN वारनि जेको आहे उहो टरकाए विया। जी, MQM जेको आहे उहो हाणे बल्दियाती इलेक्शन्स खे मुलतवी करण ऐं बल्दियाती इलेक्शन्स में अॻुवाट इहो ज़ाहिर चवनि था त जेका ही हल्काबंदी आहे इहा इन डिज़ाइन सां कई वई आहे जीअं MQM खे हारायो वञे। यानी अॻुवाट थियल हिकिड़ी धांधली आहे, प्री पोल धांधली थिए पई जीअं MQM खे हाराए सघिजे। पोइ जमात इस्लामी वारा त ज़ाहिर आहे उन्हनि जो मौक़ुफ़ क्लियर हो त हू त इलेक्शन चाहिनि था। MQM जेका आहे उहो बज़िद आहे। पोइ हुन में पीपल्स पार्टी वारनि उन्हनि खे आसिरो त ॾिनो हो त 2-3 ॾींहंनि में तव्हांजो मसइलो हल करे वठंदासीं। नवाज़ लीग वारा बि मुंहिंजे ख़्याल आहे त शायदि ज़रदारी साहिब या पीपल्स पार्टी हुनखे चयो हुजे त तव्हां छॾियो, असीं पाणे था हिनखे हैंडल कयूं, हू बि हलिया विया। सो MQM खे हिकिड़ी तरीक़े जी जेका हुन पंहिंजे लाइ हिकिड़ी हाइप क्रिएट कई, पॉलिटिकल हुन ते हिकिड़ी सियासी मंज़रनामे ते पंहिंजी अहमियत वापसि उजागर कई, उहा थोरी जल्दी हवा निकिती आहे हुन मां। ऐं जमात इस्लामी जो मौक़ुफ़ ख़बर हुजण जे बावजूदु MQM जो उते वञण सां मक़सदु इहो ई नज़र अचे थो त हू हिकिड़ो पूरो माहौल ठाहिनि पिया। हाणे हुन मां ॿ शयूं थी सघे थो MQM सोचे रही हुजे। हिकिड़ो इहो त पूरो माहौल ठाहे करे पोइ चइजे बाबा असीं इलेक्शन जो बाइकआउट था कयूं, असांखे इलेक्शन में धांधली नज़र अचे थी, असीं नथा विढ़ूं इलेक्शन। ॿिए पासे ताकी भरम रहिजी अचे, ईअं न सुभाणे ॿियो इहो आहे त इलेक्शन खां पहिरीं एतिरी धांधली जी वावेला कजे जे सुभाणे अगरि हाराए वञे त चए ॾिसो यार असां त चयो पिए त असां सां वॾो ज़ुल्म हो, धांधली हुई, हीअ हो हू हो, त तंहिंजे करे हाराए वियासीं, न त असांजी मक़बूलियत साॻी आहे। ऐं जे खटे वञनि पोइ चए ॾिसो एतिरी धांधली जे बावजूदु खटे वियासीं। जी हा। सो लेकिन हिन खां पोइ ही जेतिरो ख़ैर MQM लाइ इहो को नई ॻाल्हि न आहे त मतिलबु यू टर्न रुगो ख़ान साहब न वठंदो आहे, असांजे मुल्क जी सियासत में सभई यू टर्न वठंदा आया आहिनि। ऐं MQM बि वॾी धमकियूं ॾेई ऐं पोइ वरी अल्टीमेटम ॾेई वरी वापसि अची वेंदी आहे। लेकिन वरी हिकिड़ो दफ़ो सियासी तरह एम्बेरसमेंट जो मुज़ाहिरो थींदो अगरि हिननि जी ॻाल्हि नथी मञी वञे ऐं इलेक्शन्स पंहिंजी रिथियल तारीख़ ते थियनि था, त पोइ MQM लाइ बि डिघो अरसो ख़ैर मूं चयो न उन्हनि खे को अहिड़ी सियासी असांजे मुल्क में सिर्फ़ु MQM न, असां वटि इहो को एॾी नक जी पकाई हुजे थी जो माण्हू को हरूभरू उन सां एम्बेरस न थींदो आहे। लेकिन माहौल ईअं ठहंदे नज़र अचे थो। ॾिसो जॾहिं MQM इहो चए थी त प्री पोल धांधली थी रही आहे असांजे लाइ, त धांधली केरु करे सघे थो सिंध में? एग्ज़ैक्टली इमरान ख़ान नथो करे सघे, PTI मतिलबु नवाज़ लीग नथी करे सघे, इस्टेब्लिशमेंट ज़ाहिरी तरह न्यूट्रल आहे, त बाक़ी रहिजी वई सिंध सरकार। सिंध सरकार कंहिंजी आहे? पीपल्स पार्टी। त जॾहिं MQM चए पई त असांजे ख़िलाफ़ प्री पोल धांधली थी रही आहे, त उहो केरु करे रहियो आहे? ज़ाहिर हुनजो पोइ सिधो इल्ज़ाम त पीपल्स पार्टी ते थी वियो, जंहिंसां उहो इतिहादी आहे। त अगरि इतिहादी MQM जे ख़िलाफ़ धांधली करे रहिया आहिनि त पोइ हिन वटि हिन हुकूमत में इतिहादी रहण जो MQM वटि जवाज़ छा थो बचे? जी हा, जी हा, जी हा, जी हा। सो अगरि त हीअ सभु कुझु स्क्रिप्टेड आहे, जेका कल्ब आहे हिन अगरि ते फाथल आहे अञा त पोइ त मतिलबु इहो आहे त हिकिड़ी रिथाबंदी थिए पई ईंदड़ ॾींहंनि में। अगरि केरु न पियो मञे नई इलेक्शन लाइ त एतिरो बहरान थी वेंदो जो पोइ मजबूरन आम चूंडूं जेके मार्च अप्रैल में थियण जी ॻाल्हियूं थियनि थियूं या मई में थियण जी ॻाल्हियूं थियनि थियूं या टेक्नोक्रेट सेटअप आणण जी ॻाल्हियूं थियनि थियूं, त पोइ हीअ हुन लाइ हिकिड़ी अगरि हीअ स्क्रिप्टेड आहे त माना हीअ हुन ॾे हिकिड़ा क़दम हल्का नंढा क़दम रखिया पिया वञनि, बेबी स्टेप्स वठणु शुरू थिया आहिनि त बहरान खे फेबरवरी मार्च ताईं उते पहुचाइजे जिथे या त आम चूंडूं थियनि या पोइ टेक्नोक्रेट्स अचनि, जेको थियणो आहे थिए। पर MQM जेको आहे गॾोगॾु हू PSP ज़रे घटि हाणे शमूलियत जी थी वेंदी त MQM बि टारगेट जेको आहे पंहिंजो हीउ सॼो जेको इलेक्शन हीउ नैरेटिव ठाहे पई, हीउ ईंदड़ जनरल इलेक्शन्स लाइ ठाहे पई। बल्दियाती इलेक्शन बि हुनजो आहे कि के सूरत टरी वञनि, पर न बि त हिन सां सियासी माइलेज हासिलु कजे जीअं हुनजो फ़ाइदो हुनखे
नेशनल इलेक्शन जेको जनरल इलेक्शन आहिनि उनमें थिए। जी हाँ, कॉलर सां गॾु मुश्ताक सिद्दीकी कोटड़ी मां। जी सिद्दीकी साहब, छा चवणु चाहींदा? साईं कायल साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अव्हांखे ॿुधण में मूंखे वधीक शौक़ मिले थो, जी पर कॾहिं कॾहिं दिलि कंदी आहे त अव्हां सां ॻाल्हायां। साईं हफ़्तो खनि में आउं दादू वियुसि पे, रस्ते में इहे ख़िदमत ख़ल्क़ वारा जेके आहिनि 300-400 माण्हू हुआ, जिन में कंबल राशन विरायूं पे। मूं उन्हनि खां पुछो त उन्हनि चयो त असांखे ॿाहिरां दुबई मां कंपनी पैसा मोकिलिया, असां इहे विरायूं पिया। मूं सोचियो त असांजी का अहिड़ी सिंधियुनि जी का तंज़ीम कोन्हे जेकी हिते ग़रीबनि जी का मदद करे। वॾेरा ज़मींदार उन्हनि ते त का मयार कोन्हे, न को हुकूमत ते मयार आहे, पर घटि में घटि तंज़ीमूं त कुझु कनि। 2011 में कादिर मंशी महिनत कई पे, ट्रकुनि जूं ट्रकूं भरे माण्हुनि में विरायूं पे। अॼु हुन वटि 100 जे बजाए 1000 माण्हू आहिनि। पर छा आहे त 10 साल अॻु में हू जवान हो, हाणे मूं वांगुरु पोलो थी वियो आहे, छा कोन्हे थोरे पंहिंजो आहे परिजो साहब आहे। बाबा तव्हां जलसा कढो था, तव्हां बैनर ठारायो था 1000 रुपयनि जा, उहे तव्हां ग़रीब 2000 रुपये में सवड़ मिले थी। तव्हां रुगो 100 सवड़ियूं कंहिं जॻह ते वञी विरायो त बि तव्हांजो नालो थिए। पर अफ़सोस आहे का अहिड़ी असां वटि तंज़ीम न आहे जो असां पाण सिंधियुनि जी मदद करे सघूं। बसि इहो आहे साईं, तव्हांखे तव्हां हिन ते कुझु तबसरो करियो त महिरबानी। ठीकु आहे साईं। ॿियो बि कॉलर अली नवाज़ बांबड़ नारो मां। जी बांबड़ साहब, छा चवणु चाहींदा? जी अली साहब खां सुवाल आहे साईं, असां नारे तालुके में जिते मोहम्मद खान बुरगड़ी में रहाश आहीं, ऐं हाणे जेको आहे उते जीअं बरसाति आई आहे त ओतिरो ई पाणी हिन महिल ताणी मौजूदु बीठो आहे। ऐं उहो पाणी त जेको आहे जीअं मथां खां चूंडके खां मथां साढे अपर खां आयो त नारे कैनाल ज़रिए सांगड़ दे उमरकोट तरफ़ हलियो हुयो। बाक़ी जेको असांजो पाणी आहे उहो उते ई बीठो आहे। रिकार्ड में एसी साहब टोटल पाणी कढी छॾियो आहे त बाबा वॾो मूं ख़र्चु कयो आहे, पर उहो माण्हुनि पाणी पंहिंजी मदद पाण तहत कढियो हुयो, को बि गवर्नमेंट हिन ते ख़र्चु न कयो। हाणे ताणी बि असांखे का बि सहूलियत गवर्नमेंट जी न आहे मिली। पाकिस्तान में मुंहिंजे ख़्याल में त अॼु 1973 जो कानून लागू आहे, उन में असांजो केतिरो हक़ु बणिजे थो जो असांजो तहफ़ुज़ कनि। इहो ई ठीकु आहे अमर साहब। सिद्दीकी साहब, जेको समाजी कमु हुजे थो, भलाई जो कमु, ख़ैराती कमु, इहो अमूमन जेके माण्हू जिन्हनि जो को ॿियो को शौक़ु न हूंदो आहे, हुननि खे सिर्फ़ु ख़ुदा करणी या अदरवाइज़ बि जेके माण्हू खे शौक़ु हूंदो आहे त इंसानियत जी ख़िदमत कजे त उहो कंदा आहिनि। पर जॾहिं उनमें सियासी पार्टियूं बि टिपो ॾींदियूं आहिनि त उनजो मक़सदु बि दुनिया में इहो हूंदो आहे त उन मां हू हिकिड़ी हेठि ग्रास रूट लेवल ते माण्हुनि जी हिकिड़ी हमदर्दी हासिलु कनि ऐं सर्विस ओरिएंटेड सियासत कनि त भई असां सर्विस बि ॾियूं था। पोइ छा थियो त ख़ुदि सियासी पार्टियुनि बि MQM ठाही, जमात इस्लामी ठाही, ॿी बि शायदि के हिकु शायदि इन्हनि पार्टियुनि ख़िदमत ख़त ठाही, हुननि बि जमात इस्लामी वारनि जी बि आहे। त हिननि पोइ हिकिड़ी ठाहियूं त भई असांजी सियासी पार्टी अलॻि आहे, असांजी समाजी कम ऐं ख़िदमत करण वारी हिकिड़ी अलॻि आहे। हाणे सुवाल इहो आहे त सियासतदान असां वटि जेको इंटीरियर सिंध जी अगरि पाण डायनेमिक्स जी ॻाल्हि कयूं त उते हू सम्झनि था त सिंधी माण्हू वोटर जेको आहे उहो सर्विस सां जेको आहे वोट ॾियण या न ॾियण जो फ़ैसिलो नथो करे, एसोसिएट ई नथो करे। हू हिन ॻाल्हि सां ॿधल कोन्हे त कंबल कंहिं ॾिनो, अटो कंहिं ॾिनो, ॾुखी घड़ी में मूंसां गॾु अची जेको आहे हिते कैंप में केरु वेठो। हू इहे सम्झनि था त सिंधी माण्हुनि जो वोट जेको आहे उहो हिन ॻाल्हि सां जुड़ियल न आहे। त पोइ जेको बि जेतिरो बि कनि था, जेको बि करे थो उहो ख़ुदा करणी करे थो, सियासी मक़सदु हुन हासिल ई नथो थिए। ज़ीरो मक़सदु आहे। जॾहिं की दुनिया में इहो थींदो आहे त हिकिड़ी माण्हू सर्विस ओरिएंटेड पॉलिटिक्स कंदो आहे त यार असां सिर्फ़ु असां वटि इहो चयो वञे थो जॾहिं इक़्तिदार में ईंदासीं पोइ कंदासीं। अच्छा, सिंधी माण्हू पोइ वोट जे मामले में इक़्तिदार में अचण खां पोइ बि इहे शयूं नथा घुरनि, परफॉर्मेंस, कारकर्दगी या सर्विस नथा ॻोल्हीनि, अॼु ताईं त न ॻोल्ही अथनि। हुननि जा ॿिया पैमाना आहिनि असांजे माण्हुनि जा वोट ॾियण जे मामले में, बल्कि सिंधी बि न, सिंधवासी बि मतिलबु कराची में लसानियत जी बुनियाद ते बि थींदो रहियो आहे। ठीकु आहे, त हाणे हिते ॻाल्हि इहा आहे त ऐं
सिर्फ़ु एतिरी सिद्दीकी साहिबु तव्हांजी ॻाल्हि सां कयां थो त बिल्कुलु ख़िदमत इंसानियत जी थियणु खपे, पोइ हुन में ज़बान रंग नसल न हुजणु खपे। जी हा जेको बि इंसानु हुजे, कहिड़ी ॿोली ॻाल्हाईंदड़ हुजे, जी हा ऐं तंज़ीम में कहिड़ी ॿोली ॻाल्हाईंदड़ बि हुजनि, अगरि उहे इंसानियत जी ख़िदमत कनि पिया त पोइ हुननि खे ॿोली ऐं रंग नसल खां मथां थी करणु खपे। ऐं अगरि सियासत जे हवाले सां कनि पिया त उन जी जेको असांजो सिंधी वोटर खे जेको सियासतदान या सियासी पार्टी पाण ॾे राग़िब करणु चाहे थो, उनखे इहो आसिरो घटि आहे त ख़िदमत कंदासीं बि त को वोट मिली वेंदो। कॉलर सां गॾु पोइ वरी साईं जी ॻाल्हि ते चवां। फ़क़ीर अता मोहम्मद संजराणी, शाहपुर चाकर मां। जी संजराणी साहिबु, छा चवणु चाहींदा? साईं अली काज़ी खां असांजो इहो सुवालु आहे त इमरान ख़ान जी हुकूमत हुई तॾहिं अटो 70 रुपया किलो असांखे मिलंदो, हींअर अटो 150 रुपया किलो थी वियो आहे। इहा अञा 3 महीना कणिक में पिया आहिनि, इहा किथे 200 रुपया किलो न थी वञे। राति जो वेचारा माण्हू जेके आहिनि कमंद जा गॾा खणी बाह ॿारे ऐं राति गुज़ारीनि था, कमंद पिया खाई असांजे इलाइक़े में। एॾो ज़ुल्म इन ते कुझु अली काज़ी साहिब खे चयो त कुझु ॻाल्हाए सर। ठीकु आहे साईं, ॿियो बि कॉलर। साजिद अली चांडियो, सराड़ी मां। जी चांडियो साहिबु, छा चवणु चाहींदा? अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सर मुंहिंजो काज़ी साहिब खां इहो सवालु आहे त असां ग़रीब माण्हू जेके 400-500 ॾियारी कमाइण वारा माण्हू, बरसाति खां पोइ घर टुटी विया, दीवारूं किरी पियूं, कख वीरान थी विया, उनजे बावजूदि रोडनि में धिका खाई 4-5 महीननि खां पोइ पंहिंजे घरनि में विया आहियूं, का बि हुकूमती सपोर्ट न मिली आहे। उन खां पोइ जेके विज़िट करण वारा आया उहे विज़िट करे विया, असां मौजूदु न हुआसीं। ऐं हाणे इहो चए पियो वञे जंहिंजा नाला लिखिजी विया उन्हनि खे घर ठाहे मिलबा, त असांजो नालो लिखियो ई कोन्हे। महिरबानी करे मुंहिंजे सवाल खां जवाबु हुकूमत करे थो वञे। इलाही जेके नाला रहियल आहिनि जेके अञा ताईं लिखिया न विया आहिनि, जेके घरनि में मौजूदु ई न हुआ उहे माण्हू। ठीकु। अॻु में जेको फ़ोन आयो हो अली नवाज़ बाबर सां, बांभड़ साहिबु किथां नारो मां साईं चयो पाणी नारे मां साईं चयो त इहो ई ॻाल्हि कयूं त बरसाति जा मुतासिर आहिनि ऐं पोइ माण्हुनि खे परेशानी आहे। साईं सिराड़ी मां बि साॻी ॻाल्हि कई त जेके मुस्तहिक आहिनि उन्हनि जा नाला न लिखिया विया आहिनि, उनजी कीअं वाहर थींदी। साईं जेको बांभड़ साहिबु आहे उन्हनि चयो त 73 जे आइन में असांजो बि को हक़ु ठहे थो। बिल्कुलु साईं, तहफ़ुज़ आम शहरी जो हू रियासत जी ऐं सरकार जी ज़िमेदारी हुजे थी, आहे इहो ई आहे। हाणे उन ते छा अर्ज़ु कयां, लिखियलु सभु आहे, लिखियलु त कानून में आइन में सभु कुझु लिखियलु आहे। जमहूरियत में उहे शयूं बि अणलिखियल तय थियल आहिनि जेके मतिलबु जमहूर सां ई जमहूरियत आहे, नथो थिए छा कजे साईं। ऐं नारे में या सिरहाड़ी में या जिथे बि इहो सूरत हाल आहे उन में छा था करे सघूं, आहे ईअं सूरत हाल। लेकिन मूंखे गणती इहा आहे, बामण साहिबु ऐं सिराड़ी मां जेके दोस्त हुआ त चांडियो साहिबु त हीउ वरी जुलाई पियो अचे। हाणे जनवरी में अची आहियूं, हीउ वरी जुलाई पियो अचे। अगरि वरी बरसाति ख़ैर सां पई ऐं ओतिरी शिदत सां पई ऐं हुन लाइ वरी जेके हीअ न खाटियूं थियल आहिनि, न हुन लाइ को बंदोबस्तु थियल आहे, ऐं वरी पाणी जे निकाल में अगरि रुकावटूं आहिनि त पोइ छा थींदो। अॼु मूं शहबाज शरीफ़ साहिब खे ॿुधो पिए, शायदि बलूचिस्तान में किथे वेठा, उन्हनि चयो त खेसि निंड नथी अचे इहो सोचे करे त 10 लख माण्हुनि जा घर टुटल आहिनि ऐं हुनखे कीअं कंपनसेशन कीअं जेको आहे उहो ॾिबो। साईं की निंड नथी अचे, बिल्कुलु कंहिं बि जेको दिलि रखंदड़ माण्हू लाइ इहो मसइलो हूंदो। लेकिन ॻाल्हि इहा आहे त मूंखे त निंड इहो सोचे बि नथी अचे त जुलाई में वरी अगरि अची वियूं, अञा माण्हुनि जा पुराणा 10 लख माण्हू बेघर थियल आहिनि। जी हा, 10 लख घर टुटल आहिनि, माण्हू त करोड़ सवा बेघर आहिनि। त वरी अगरि ख़ुदा न ख़ास्ता थियो त फेर की होसीं, उनजो को बि मतिलबु को असांखे आवाज़ु ॿुधण में नथो अचे त पोइ छा थींदो। या त सभिनी खे पक न आहे त असां जुलाई में केरु कंहिंजी हुकूमत हूंदी उहो ॼाणे। मिसाल थी सघे त जुलाई में जेका केयर टेकर हुकूमत हुजे त हाणे की हुकूमत सोचींदी हुजे त असांखे छा वञे, पोइ भले हू केयर टेकर वारा ॾिसंदा। बट क्वेश्चन इहो आहे त को आवाज़ या का सुध बुध नथी ॾिनी वञे त भई हीअ त तबाही थी आहे ऐं हुनजो त बिल्कुलु तदारुक थियणु खपे। नारे वारा हुजनि, सिराड़ी वारा हुजनि, ख़ैरपुर नाथन शाह वारा हुजनि, XYZ हुजनि, जुडो वारा हुजनि, जेके बि हुजनि, जुलाई में वरी छा थींदो बसि पोइ या त हिकिड़ो ॾींहुं मल्हायूं त दुआ कयूं त बरसाति न थिए। पर बरसाति अगरि नथी थिए त पाणी जी शॉर्टेज थिए थी। असां वटि त या सुकण जे करे तबाही आहे या ॿुॾण जे करे तबाही आहे। त कहिड़ी शइ मतिलबु आख़िर असां वटि जेके इंसानी हथवस शयूं आहिनि, कुझु शयूं आहिनि कुदरत जे हथवस आहिनि। मिसाल केतिरी बरसाति पवंदी उहो इंसान जे हथवस न आहे, पर उनजी तबाही खे घटि में घटि करण जो जोॻो बंदोबस्तु करणु
घटि में घटि इंसान जे वस में आहे उहो जी हा। हुकूमतनि खे करणु खपे। पोइ साईं जो फ़ोन हो संजरानी साहब जो अच्छा तव्हां कॉल वठी वठो। हाँ अफ़ज़ल मेमण कराची मां। जी मेमण साहब छा चवणु चाहींदा? आउं इहो रिक्वेस्ट कंदुसि त ओड़ा इहा हुसैन लॻी पई आहे त बाबा कर्ज़ो कोन्हे, पाकिस्तान कर्ज़े ॿुॾे पियो, ईअं पियो थिए हूअं पियो थिए। केतिरो माण्हुनि जो पैसो आहे, केतिरो माण्हू पैसो उछलाइनि था, उहे माण्हू पाकिस्तान में कोन्हे छा? कर्ज़ो पाकिस्तान में कोन हलाए सघनि छा? जेके मिनिस्टर वेठा उन्हनि वटि पैसो कोन्हे छा? मुंहिंजी इहा रिक्वेस्ट आहे जेके माण्हू वेठा आहिनि पाकिस्तान में, इहो घोड़ा जेके इहे वज़ीर आज़म चयो पाकिस्तान में पैसो कोन्हे, असीं त ॿुॾी वेंदासीं, हीअं कंदासीं, उन्हनि पैसा कोन्हे पाण वटि, खायो पैसा वेठा आहिनि, छो न आवाम लाइ ख़र्च कनि। ठीकु आहे साईं। ॿियो बि कॉलर मीर खादिम रज़ा टालपुर पीराकोट मां। जी टालपुर साहब छा चवणु चाहींदा? साईं सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। साईं अर्ज़ु इहो आहे त अॼु पंहिंजो वज़ीर आज़म साहब जो बि तक़रीर ॿुधीसीं, वरी हिक ॿिए जे पोयां मां सम्झां थो त अधु कैबिनेट जी बि तक़रीर ॿुधीसीं। वज़ीर आज़म साहब खे निंड कोन थी अचे साईं, उहो पहिरियों त कपिड़ा पियो विकिणे, हाणे निंड हुनजी वीचारे जी फिटल आहे जेको आहे सो भई अवाम जे ॾुख में जेको आहे सो। ऐं अॼु वज़ीर खज़ाना चयो त साईं असां त पंहिंजो वरी महिनत कंदा आहियूं, असां त सभु शइ ठीकु ठाक करे छॾींदासीं, पर हो चए थो त मां त खे त सम्झ में नथो अचे त ईंदी किथां हर शइ जेको आहे सो। वरी अवाम हर शइ में तकलीफ़ में आहे वीचारो। वज़ीर खुराक चए थो त बाबा मां सोयाबीन न छॾींदुसि जो हुन में ज़हर आहे, चए थो तव्हां या हाणे कुकड़ बि न खाओ। हलो त असां उहा कुकड़ बि छॾीसीं, कणिक कोन्हे का साईं, चवंदा कणिक सूबनि वटि आहे, पर हिते जंहिं सूबे जो जेको बि दर कोन्हे थो साईं पंहिंजो फूड डिपार्टमेंट जो हिन जो त उन में उहो रुगो वारी ऐं मिटी थी निकिरे बोरियुनि में, बाक़ी अनु काथे बि कोन्हे को। असांजे सिंध में त ख़ासि करे दुआ थियल आहे असांखे, जिथे बि अनु रखूं था उतां रुगो अन जी जाइ ते मिटी थी निकिरे। अॼु एॾा वज़ीर आया, वरी शेख रशीद साहब साईं अॼु ट्वीट कयो आहे त बसि तयारी कयो, तयारी पकड़ियो, राब्ता चवंदा साईं पंहिंजो राब्ता बहाल थी विया आहिनि को। ऐं पंहिंजो जेस्चर जे करे जेको आहे इमरान ख़ान बि इहो चयो आहे त बाबा ठीकु आहे ॻाल्हियुनि जे लाइ अचो। सो मां कायल साहब पुछंदुमि त साईं मिनिस्टरनि जी बि आ वञ लॻी पई आहे। अॼु पंहिंजो 82 जी काबीना आहे सो अची तंग थिया आहिनि, परेशान थिया आहिनि वीचारनि खे, हुननि खे बि ख़र्चु कोन थो मिले अलाए छा। सो इलेक्शन भला वाकई सही वेझी अची वई आहे छा? ठीकु आहे। पहिरीं अटे जी ॻाल्हि कई शाहपुर चाक। जी हा जी हा। संजरानी साहब चयो त अटो जेको 200 किलो ते पहुचे न। साहिबु हाणे ॻाल्हि इहा आहे त मूं पहिरीं बि हिकिड़ो ॿ दफ़ो गुज़ारिश कई त का बि शइ महांगी या मार्केट मां शॉर्ट ॿिनि सबबनि जे करे थी सघे थी। हिकिड़ो सबबु इहो हुजे त तव्हां वटि जेतिरी खपत आहे ओतिरो तव्हां वटि माल न हुजे। जी हा। ॿियो इहो थींदो आहे त छाकाणि त थोरो मार्केट में पैनिक थींदो आहे त ज़ख़ीरा अंदोज़ी थींदी आहे। मूंखे लॻे थो त हिते जेको अटे जो मुल्क में बहिरान थियो आहे उन में ॿिया सबब त हूंदा सो हूंदा, पर हीउ जेको असांखे अफ़गानिस्तान खे बि पहुचाए ॾियणो आहे अटो, ऐं असां वटि जेका ज़ख़ीरा अंदोज़ी थिए पई। हाणे ज़ख़ीरा अंदोज़ी कंहिं ज़माने में रुगो खंड जी या अटे जी थोरी घणी कणिक जी थींदी हुई, इहो ॿुधंदा हुआसीं। हाणे साईं असां वटि यूरिया जी बि ज़ख़ीरा अंदोज़ी थिए थी। यूरिया छाजे लाइ महांगो आहे? कंपनी मां हिकिड़ो रेट मिले थो, बाज़ार में ॿियो रेट मिले थो। जी हा। ज़ख़ीरा अंदोज़ी विच में महांगो थो थी वञे। ज़ख़ीरा अंदोज़ी आहे, सिधी ॻाल्हि। ॿियो को उनजो लॉजिक ई कोन्हे, छाकाणि त एतिरो यूरिया त अफ़गानिस्तान में न वेंदो हूंदो। जी हा। सो ज़ख़ीरा अंदोज़ी आहे थिए पई 2 सालनि खां कुझु नथो थिए। हाणे डॉलर जी ज़ख़ीरा अंदोज़ी आहे। 235 जो जेको आहे 265 में बि नथो डॉलर मिले। जी हा। भई डॉलर जेतिरो बि आहे अगरि 265 में मिले पियो त माना किथे मौजूदु आहे न। सो इन खे त सही सरकार ठीकु करे सघे थी, बाक़ी त हाणे इन में छा गुज़ारिश कयां अटे जे हवाले सां। मीर साहब खां पहिरीं की अफ़ज़ल मेमण साहब चयो त पैसो कोन्हे माण्हुनि वटि, अचे माण्हू ॾियनि। कॉलर जी हा कॉलर आहिनि। जावेद मंगरियो कराची मां। जी मंगरियो साहब छा चवणु चाहींदा? हा यासिर साहब हिकिड़ी त हाणे करंट न्यूज़ हले पई जेको तव्हांजे मथां पटी हले पई त खैरपुर नाथन शाह में हिकिड़ी ग़रीब हिकिड़ो फोत थियो आहे जंहिंखे जेको आहे कफन दफन बि इंतज़ाम करण लाइ पैसा करनि के त खैरपुर नाथन शाह में ॾिसो इहे त जेको सहाफ़ी बिरादरीनि जो जेको फर्ज़ु आहे त घटि में घटि अहिड़नि माण्हुनि गाइड कनि त मुफ़्त में उते खोड़ सारियूं तनज़ीम जेके कफन दफन इंतज़ाम कनि बजाए न्यूज़ जेको आहे नशर करण जे उन्हनि खे गाइड कनि त कफन दफन जेको आहे कीअं इंतज़ाम जेको कराइजे। ॿियो अली काज़ी साहब खे मां रिक्वेस्ट कंदुमि त जेको आहे हाणे हिन शदीद लहर हले पई थधि जी, त हिकिड़ो मौसम जे हवाले सां प्रोग्राम काफ़ी शिदत सां महसूसु थिए पियो इन कमी, ऐं महिरबानी करे हुन ते तवजा ॾियनि। ऐं ॿी ॻाल्हि जेका करणु चाहियां पियो उहा इहा आहे त मुतहिदा ॾिसो हिन लॻी पई आहे धड़ा गॾु थियनि, उन खां पोइ वरी
ॻाल्हि धड़नि जे गॾु थियण जी बि कान्हे का ॻाल्हि इहा आहे त हिन वक़्तु माण्हू उन्हनि जे मोड ऑफ पॉलिटिक्स मां तंग थी विया आहिनि। जेका 30 सालनि खां दहशतगर्दी हले पई, माण्हू उहा नथा चाहिनि। हाणे ॾिसो एडमिनिस्ट्रेटर पे बि अची वियो वापसि, कराची बि उन्हनि खे वापसि मिली, पर ॾिसो त चेंजिंग का नज़र नथी अचे, काई बि फलाह बहबूद कोई कमु न थियो आहे। ॾिसो 2 महीना थी विया उन्हनि खे। हाणे मुतहदा खे पाण खे सोचणु खपे त आख़िर अवाम जेको आहे जेको हुन खां बेज़ार आहे, वोट नथो ॾिए, त हुनजो रीज़न छा आहे? भली तव्हां दड़ा गॾु कयो, पर पहिरियां बि ॾिसो वोट तव्हांखे दहशतगर्दी जे ज़रिए मिलंदो। तव्हां पहिरियां बि माण्हुनि जे लाइ कॾहिं बि कोन सोचिया त माण्हुनि खे कीअं जेको आहे फैसिलिटेट कजे। हाणे बि तव्हां पंहिंजी मोड ऑफ पॉलिटिक्स बदिलायो, तव्हांखे बिल्कुलु वोट मिलंदो। इमरान ख़ान जेको आहे पंहिंजो पाण कटिजी वेंदो। टी ॻाल्हि जेका मां चवणु चाहियां पियो उहा इहा आहे त बाजवा साहिबु जेको आहे हुन ते रोज़ नओं इल्ज़ाम लॻे थो, हुनखे साम्हूं अचणु खपे, हुनखे जेको इन शयुनि जो जवाबु ॾियणु खपे। ऐं इमरान ख़ान खे बिल्कुलु हुन साम्हूं जेको आहे हुनखे जवाबु ॾियणु खपे हुनखे। ठीकु आहे साईं। ॿियो बि कॉलर मंज़ूर मैसर मेरठ मां। जी मैसर साहिबु छा चवणु चाहींदा? जी, मुंहिंजो कायद साहिब खां सुवाल इहो आहे त सिंध हुकूमत जेके बोर्ड मुतासिर में बहाली लाइ हिकिड़ा कूड़ा अंकर जारी बि करे कोर्ट में कयो अथनि, असां 30 अरब रुपया ख़र्च कयो आहे, या मुख़्तलिफ़ PPA में या वज़ीर आला सिंध पारां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते दावा कयूं त असां हेतिरो सामान आहे, जॾहिं त पाणी अञा बीठो आहे ऐं माण्हुनि जी सहायता न थी आहे। या वफ़ाक़ी हुकूमत जे हवाले सां ॻाल्हि कयूं त जेके मुआशी सूरत हाल ते हिकिड़ा ग़लति अंक अखर ॾिना पिया वञनि टीवी ते, मुख़्तलिफ़ हक़ीक़तनि जो उबतड़ आहे। त मुंहिंजो कायद साहिब खां इहो सुवाल आहे त ही रियासत कहिड़ी प्रैक्टिस थी करे, ही माना मुल्क में इहा कहिड़ी जेको आहे सो हिकिड़ो कयो थो वञे, माण्हुनि खे ग़लति अंग अखर ॿुधाए पिया वञनि, ऐं इन में को बि ख़ामोश आहे, त इहो सबबु छा आहे साईं? ठीकु आहे साईं, जमा थी विया सवाल? हा, सवाल जमा थी विया। मेमण साहिबु खां मेमण साहिबु, अगरि तव्हां चओ था त ही असांजा जेके माण्हुनि जिन त जाम पैसो मुल्क मां कमायो आहे, उहो मुल्क हलाइनि पंहिंजे पैसे ते, इहो त हाणे हिकिड़ी करण जी ॻाल्हि आहे न, इहा थियण जोगी न आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त मुल्क खे जेको आहे उहो हींअर त थोरो सवाया डॉलर खपनि। एतिरा डॉलर ॿाहिरां छो ही पंहिंजा घुराए ॾींदा? पाकिस्तान में त रुपया हूंदा, रुपयनि जी पाकिस्तान खे परवाह कोन्हे, पाकिस्तान खे खपंदा डॉलर। ऐं अगरि हिननि कंहिं ब्यूरोक्रेट जो या सियासतदान जो या रिटायर्ड जनरल जो या अलिफ जो या ॿिए जो अगरि को डॉलर अकाउंट ॿाहिरि आहिनि बि या डॉलर पिया आहिनि, त उहो को दस्ती त कैश त कोन पियो हूंदो, कंहिं कारोबार में लॻा हूंदा, वीचारा दाल रोटी कंदा हूंदा। सो ख़ैर हाणे त ख़्वाहिश आहे, इमरान ख़ान में चवंदो त मैं उधर से डॉलर मंगा लूंगा, इहे अची नथा सघनि हुतां। पोइ खादम टालपुर साहिबु त छा काउंटर घणियूं ॻाल्हियूं कयूं, पर टालपुर साहिबु उहा ई ॻाल्हि की असल में माना ॻाल्हि इहा ई आहे त इलेक्शन्स छा वेझो नज़र अचनि था पिया। शेख रशीद साहिबु ट्वीट कियो आहे त इलेक्शंस के लिए बात शेड्यूल दे दिए, कहा गया है कि शेड्यूल दे दो और बातें सेट हो गई हैं। अच्छा, शेख रशीद जो मुंहिंजो बयानु पढ़ियो कोन्हे, ट्वीट कयो अथई इलेक्शंस। अच्छा, ट्वीट कयो अथई। शेख रशीद आहे, कुझु बि करे सघे थो। लेकिन ठीकु आहे, अगरि ॻाल्हियूं थियनि पियूं ऐं नेशनल सिक्योरिटी कमेटी खां पोइ मूंखे हो त कुझु न कुझु त शयूं चुरंदियूं, MQM नाराज़ बि थिए। ओडा पीपल्स पार्टी जा जेके चङा मुड़ुस आहिनि पंजाब में, छा नालो हसन मुर्तज़ा साहिबु सतसुरियूं नवाज़ लीग खे सतसुरियूं ॿुधायूं अथनि, ऐं वेठे वेठे मूंखे ॻाल्हि सम्झ न आई अचानक छो शरीफ़ ख़ानदान खे पीपल्स पार्टी अॻवान जेको आहे पंजाब में सतसुरियूं ॿुधाए पियो, जॾहिं की हुनखे हींअर वोट ऑफ कॉन्फिडेंस में गॾु वेठा आहिनि, एंटी पंजाब गवर्नमेंट आहिनि, पर पीपल्स पार्टी जो अॻवान हुनखे सतसुरियूं ॿुधाए पियो। ऐं नवाज़ लीग वारा MQM खे विच में छॾे हलिया विया आहिनि। त शयूं बहरहाल मूव त थियनि थियूं न। ही क्राइसिस, ही जेको इकनॉमिक प्रेशर आहे, माशी प्रेशर आहे, इन खां कंध केरु थो कढाए सघे? सो जेके ॾिसो, मां तव्हांखे हमेशह हिकिड़ी ॻाल्हि पहिरीं बि चई आहे, वरी रिपीट करे वठां थो, त इस्टेब्लिशमेंट इहो त चई सघे थी त असां सियासी पार्टियुनि जे विच में धुर न थींदासीं, असीं न्यूट्रल आहियूं, बिल्कुलु। ऐं इहो चए पई चवंदी रहंदी या जेतिरो बि, लेकिन जॾहिं मुल्क जो मामिलो ईंदो त हू कीअं चवंदी असीं न्यूट्रल आहियूं? भई मुल्क खे ख़ुदा ख़ासा नुक़सान थिए न सही, असीं अणधुरिया आहियूं, भले शहबाज शरीफ़ सां फ़ैसिलो करे, सभु रड़ियूं कनि था, बिज़नेसमैन हर कोई रड़ियूं करे, ठीकु आहे, इहो मुमकिन न आहे। सो समबडी मतिलबु समबडी छा आहे, स्ट्रेट ॻाल्हि आहे त इस्टेब्लिशमेंट खे रोल त इनमें पोइ इहो न आहे त को हिकिड़ी धुर जे फ़ाइदे में हिकिड़ी धुर जे नुक़सान में, हिननि खे कंहिं न कंहिंखे त को रस्तो कढी ॾियणो पवंदो। ऐं शेख रशीद चए थो त अगरि रस्ता खुली पिया आहिनि त सुठी ॻाल्हि आहे, मसइले जो हल त उहो ई आहे। मंगरियो साहिबु ॿ टे ॻाल्हियूं कयूं, ॾिसो सहाफ़ी खे छा करणु खपे न करणु खपे, मंगरियो साहिब हिते केॾी महिल तफ़सील सां ॻाल्हाईंदासीं त सहाफ़ी जी ड्यूटी छा आहे, ऐं अगरि
पर हाणे त डिघी बहस थी वेंदी त इनखे फ़िलहालु छॾियूं था। बाक़ी मौसम जी ॻाल्हि कई, तव्हां पोइ आख़िर में MQM जी ॻाल्हि कई, MQM पॉलिसी जी ॻाल्हि कई। सही, MQM खे माज़ी में बि सिर्फ़ु दहशतगर्दी न हुई, इट वॉज़ अ कॉम्बो, हिकिड़ी ॿिन्ही ॻाल्हियुनि जो मिलाप हो, हिकिड़ी लसानियत बि हुई ऐं दहशत ख़ौफ़ बि हो। सो रत यानी डपु ऐं हुन में जेका लिंग्विस्टिक हुई, इथनिसिटी हुई, उहो सभु शयूं गॾियल मॼियल मिक्सचर हो। हीअ वारी MQM छा हिन वटि आहे छा ॾियण लाइ, बल्कि ऑन द कॉन्ट्ररी जेको MQM जी हुन पॉलिसी सां सहमत हुआ न हुआ, पर हुन लंडन वारे सां ॿधल हुआ, उहो त हिननि खे हिन MQM पाकिस्तान लाइ त को सुठा जज़्बात नथा रखनि उर्दू स्पीकिंग में। सो ऑफकोर्स ऐं हिननि कुझु डिलीवर कयो कोन्हे। पहिरीं मेयर हो न वसीम अख्तर साहिबु 4 साल त रहियो, पोइ छा कराची खे गुल गुलज़ार करे छॾियो। सो इहो हिकिड़ो सुवालु। हाणे कराची जेका आहे उहो बहरहाल परफॉर्मेंस बेस हले थी, अर्बन शहरी आहे न, चाहे हुन ॿोली कहिड़ी बि ॻाल्हाईंदड़ हुजे, सिर्फ़ु उर्दू स्पीकिंग न आहे, सिंधी हिते रहंदो हुजे, पंजाबी रहंदो हुजे, पठान रहंदो हुजे, हिते वरी बि हिकिड़ो 40-45% वोटर अहिड़ो हुजे थो जेको स्विंग वोटर आहे, जेको कारकर्दगी ॾिसी पोइ वोट करे थो। बाक़ी चवंदो बाजवा साहिब खे साम्हूं अचणु खपे। सही, बाजवा साहिब त क़ानूनी तौर ते नथो अची सघे। साईं अलाए कीअं था चओ मीर साहिबु, क़ानूनी तौर ते हू 2 सालनि ताईं साम्हूं नथो अची सघे। ऐं हुन वीदे आख़िरी तकरीर में चयो त अब मैं गुमनामी की ज़िंदगी में जा रहा हूँ। त बाजवा साहिब से इन करे शायदि इहा ॻाल्हि बि थिए थी त हीउ इमरान ख़ान वन साइडेड बैशिंग करे पियो, हिकिड़े पासे खां आहिनि अॻियां खां। पोइ कॾहिं कॾहिं अंसार अब्बासी साहिबु कंदो आहे, ज़राए मां बाजवा साहिब जो मौक़ो ॾींदो आहे अख़बार में, लेकिन बाजवा साहिब त सिधो साम्हूं अची नथो सघे, कानूनी हिकिड़ो ॿार आहे। पोइ मैसर साहिब आहे, पर हाणे कॉल वठी वठो चवंदा इमरान नोहाणी बदीन मां। जी नोहाणी साहिबु छा चवणु चाहींदा? शहबाज शरीफ़ खां मुल्क हले नथो, हिन त चयो इमरान खां मुल्क कोन थो हले पियो, ऐं मुल्क हलाए ॾेखारे न। हीअ केॾी महांगाई थी वई आहे, 5000 रुपया माना टे थी वियो आहे, ऐं घी 600 रुपया थी वियो। ग़रीबनि खां कॾहिं हिन पुछा कई आहे 500 रुपया कारीगार खां, त हू पंहिंजो बचनि जो पेट कीअं गुज़र सफ़र थो करे। ठीकु आहे साईं। छा चयो पहिरीं मैसर साहिबु चयो त अंग अखर जेके आहिनि पीपुल्स पार्टी कूड़ा। हा, सॼी सरकार जेका हुकूमतूं छो कूड़ा, ॾिसो साईं, कूड़ उहो हूंदो आहे मैसर साहिबु जेको साबित थी वञे। सरकार चए थी इहो ई आहे, हाणे तव्हां साबित करे ॾियो। अच्छा, अगरि तव्हांखे ख़बर बि आहे, ऐं अक्सर चवंदो आहे जीअं करप्शन थींदी आहे, तव्हां चवंदो नैब लाइ त इहा ॻाल्हि कंहिंजी करप्शन ॻोल्हणु साबित करणु कोर्ट में ॾुखी आहे, या एंटी करप्शन लाइ अगरि ईमानदारी सां कनि बि। पर जेको हुन तक जो रहंदड़ माण्हू आहे उनखे त ख़बर आहे त यार हीउ कल्ह ताईं 800 cc जी गाॾी में हलंदो, अॼु ही हिकिड़े 200 या 500 गज़ जे घर में रहंदो, हीउ एकड़नि ते बंगला किथां ठही विया, हीउ जेके आहिनि हीउ गाॾियूं किथां अची वियूं, हीउ ठठ किथां थी विया। त हुन तक जे माण्हू खे त, हुन इलाइक़े जे वोटर खे त कंहिं पकी साबिती जी ज़रूरत न आहे न, हुनजी त अखियुनि जे साम्हूं साईं जेको आहे उहो रईस थी वियो। त हू मामलात करे न। लेकिन हाणे इहो चओ था त अंग अखर कंहिं ग़लति ॾिना सही ॾिना, इहो त तव्हां साबित करे ॾेखारियो। हू चवनि था त असां जेको अंग अखर ॾियूं था उहो सही आहिनि। पोइ साईं चवनि था नोहाणी साहिबु शायदि त पोइ नथा हलाए सघनि हुकूमत। सही, तव्हां नोहाणी साहिबु तव्हांखे मौक़ो ॾिजे। तव्हां सां मुराद इहा आहे त पोइ छा हीअं जॾहिं इलेक्शन अचनि था त नोहाणी साहिबु दिलि ते हथु रखी मूंखे ॿुधायो, ॿिए भेरे फ़ोन कजो त यकीननि मूंखे ॿुधाइजो त वोट जॾहिं महिल ॾियणु वेंदो त घी जो रेट यादि करे वेंदो या न यादि करे वेंदो। मूंखे पक आहे त यादि न करे वेंदो। ऐं करप्शन यादि करे वेंदो। करप्शन यादि रहंदी। असां वटि वोट ॾियणु महिल बि त मामलात ई ॿिया हुजनि था, कंहिंजी गाॾी में वेठा आहियूं, राति जो केरु असां सां मिली वियो आहे, केरु पैसा ॾिना आहिनि, कंहिं अलिफ़ कयो आहे, कंहिं बे कयो आहे, को बिरादरी जो आहे, को न आहे, केरु खटंदो। अच्छा, कुझु वोटर इन ॻाल्हि ते पावरफुल कि यार खटंदो ही, हिन खे ई वोट ॾियूं था। त पोइ बाक़ी मूंखे यासिर खे या हिक ॿिए खे ॿुधायूं था असीं, त आउं तव्हांखे ॿुधायां थो 750 थी वियो आहे। क्वेश्चन इहो आहे त ही जेका ॻाल्हि कयो था, ही जेके ॻाल्हि थिए थी, इहो सॾिबी आहे त तव्हां माण्हू जेको आहे परफॉर्मेंस ॾिसणु चाहिनि था, कारकर्दगी ॾिसणु चाहिनि था, वोट नाले ते नथा। कॉलर असांखे जयराम दास सक्कर मां। जी जयराम दास साहिबु छा चवणु चाहींदा? असांजो मुंहिंजो अली काई साहिब खां सवालु आहे त अॼु वरी जीअं हिकु दफ़ो इमरान खान लाइ माइनस फार्मूलो जूं ॻाल्हियूं हलनि पियूं, त छा मतिलबु तहरीक इंसाफ़ जो मुस्तक़बिल छा कामयाबु थी वियो? त इहो मुंहिंजो सवालु आहे। कहिड़ो फार्मूले जी ॻाल्हियूं हलंदियूं साईं?
पंहिंजो को इमरान ख़ान खे माइनस करण जूं ॻाल्हियूं माइनस करण करणु ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे कॉल वठी वठो एजाज़ ॾेथो कराची मां जी ॾेथो साहब छा चवणु चाहींदा सवाल मुंहिंजो सीजे लिंक कैनाल जे हवाले सां आहे जी सीजे लिंक कैनाल फेज़ 2 पिया ठाहिनि ऐं हुनजो मक़सदु ॿुधाइनि त 25 मेगावाट बिजली असां ठाहींदासीं मुख़्तलिफ़ मालियाती इदारनि खां कर्ज़ो बि वरितो अथऊं हाणे जेकॾहिं मक़सदु सिर्फ़ु बिजली ठाहिणु आहे उहा त ॿियनि तरीक़नि सां बि खोड़ सारी हिननि पैसनि मां ठाहे सघिजे थी अगरि मुंहिंजो ख़्यालु न आहे त को बिजली ठाहिण ई मक़सदु आहे पाणी चोरी करणो आहे सिंध जो उहो काफ़ी टाइम खां थिए पियो खोड़ सारा असांजा थिंक टैंक वेठा पाणी माहिर वेठा उन्हनि खोड़ सारी कॉन्फ्रेंसूं बि थियूं पर इहा शइ रुकजे न पई हाणे थोरो हिन ते अली साहब कनि थोरो तबसरो कनि पंहिंजो ठीकु आहे साईं अॻ में साईं छा कॉल जयराम दास साहब चवनि था माइनस इमरान ख़ान जी ॻाल्हि साईं ॾिसो जयराम साहब माइनस क़ानूनी तौर ते करण जी कोशिशि थी रही हुई थी रही आहे थींदी रहंदी मिसाल उनखे कयो अथनि नाहिल कयो अथनि त वरी उनखे पोइ हाणे चवंदा त साईं हाणे इनखे अरेस्ट कंदासीं हीअ कंदासीं करे वठनि बलूचिस्तान जी जेल में नज़र अचनि था पिया मंज़ूर हसन साहिब खे ई सभु ख़बरूं आहिनि न ॾिसो ऐं नथो चए नाहिल नवाज़ शरीफ़ खे बि कयूं माइनस नवाज़ शरीफ़ खे बि कयूं टेक्निकली पर नवाज़ शरीफ़ छा पाकिस्तान जी सियासत में माइनस थी वियो अॼु उनजी धीउ जेका आहे उहा वरी डी फैक्टो सदर थी वई आहे मेजर डिसीजन लाइ प्राइम मिनिस्टर वरी थो वञे सभु शयूं नवाज़ शरीफ़ करे थो त ॻाल्हि इहा आहे त इमरान ख़ान खे मञी वरितोसीं हिकिड़े सेकेंड लाइ अवल त इमरान ख़ान नवाज़ शरीफ़ न आहे ॿी ॻाल्हि इहा आहे त इमरान ख़ान जो हीउ दौर ऐं 3.5 साल 4 साल अॻु जो दौर में वॾो फ़र्क़ु अची वियो आहे जेको नैरेटिव करप्शन जो हलियल नैरेटिव आहे एस्टैब्लिशमेंट जो रोल आहे मुल्क जी मईशत आहे मुल्क में पॉलिटिकल इंस्टेबिलिटी आहे 100 ॻाल्हियूं आहिनि सो इमरान ख़ान जी पॉपुलैरिटी हिन महिल तमामु मथे आहे इहे सभु फैक्टर्स आहिनि लेकिन मञी वरितोसीं त अगरि हुनखे क़ानूनी तरह नाहिल बि करे छॾियूं त माइनस थी वेंदो छा माइनस कीअं थी वेंदो माइनस त अक्सर चवंदो आहे ज़ुल्फ़िकार अली भुट्टो शहीद खे जिस्मानी तरह माइनस करे छॾियूं तॾहिं बि सियासी तरह माइनस न थी सघियो त जहिड़े जाॻंदे माण्हू खे तव्हां ऐं जेको पॉपुलर हुजे माइनस कीअं था करे सघो इहे ख़बरूं आहिनि इहे ॻाल्हियूं माण्हुनि जो ख़्वाहिश थी सघे थी पर इहो मुमकिन न आहे ख़्वाहिशनि जी बेसिस ते उहो साईं सीजे कैनाल जी ॻाल्हि कई साईं सीजे कैनाल ॾिसो हीउ हिकिड़ो वॾो दिलचस्प किस्सो आहे त 91 जो अकॉर्ड थियो ऐं उन में तइ थियो त हेतिरो पाणी सिंध वटि हेतिरो पाणी पंजाब वटि ऐं सूबनि में विरहायो वियो पाणी जो विर्छ जो मुआहिदो उन महिल बि मुख़्तलिफ़ माण्हुनि रड़ियूं कयूं त बाबा हीउ जेतिरो पाणी तव्हां विरहायो पिया इहो सिस्टम में एतिरो पाणी आहे पर उन महिल 91 अकॉर्ड जे पोयां जेका सोच कार फरमा हुई त असीं के सूरत इहो करे ईअं थोरो टोपी पाराए ऐं असीं कालाबाड़ डैम मंझराए वठंदासीं ऐं हुन में लिखियलु बि आहे त रिज़र्व्स ठहंदा ही त उहो न थी सघियो उहो असांजे सिंध जे टेक्नोक्रेट्स सिंध जे मीडिया सभु चइनि बि माण्हुनि सभिनी पॉलिटिशियन्स तहरीकूं हे हो उहो ख़तमु थियो त हाणे उन्हनि ओचितो हिकिड़े आइनी डॉक्यूमेंट खां फिरियल आहिनि हिन महिल गुज़िरियल अलाए केतिरे सालनि खां 20 सालनि खां मथे हिकिड़ी आइनी भंजकड़ी थिए पई त 91 जे अकॉर्ड बदिरां हाणे असीं चऊं था त टे रुखी फॉर्मूलो या हिस्टोरिकल एक्सपेरिमेंट जेके बि खणी था अचनि हाणे हिकिड़े पासे तव्हां चओ था त भई छाकाणि 91 जे अकॉर्ड में हुयो त भई तव्हांजो पाणी आहे तव्हां मर्ज़ी हुनखे जेको आहे सीजे लिंक में वहायो तव्हां पंहिंजे हिसे जो पाणी जेको बाल्टी में वहायो या सहरा में उछलाए छॾियो तव्हांजो पाणी आहे त ॻाल्हि सम्झ ईंदी ठीकु आहे पोइ हुन में हू अगरि थल कैनाल ठाहिनि पिया अलिफ पिया ठाहिनि त हुननि जो पाणी आहे हलो भई बिस्मिल्लाह तव्हांजी मर्ज़ी आहे असांजो पाणी असांखे ॾियो तव्हां पंहिंजे पाणी सां जेको वणे कंदा रहो पर हिकिड़े पासे त उहो तव्हां मुआहिदो मञो नथा ऐं अगरि चइजे थो भई त तव्हां मुआहिदे हीउ छो था ठाहियो थल कैनाल साईं त मुआहिदे में लिखियलु आहे न त हीउ पाणी असांजो भई किथे तइ थियलु आहे तव्हां जॾहिं हुन मुआहिदे खां फिरी विया आहियो त हाणे त पाणी वरी हिकिड़े पूल में अची वियो न अच्छा पोइ हुन ते छा ही जेका फनकारी थिए थी त उन ते तव्हां अहिड़ो को थर्मल प्रोजेक्ट बिजली जो इहो ठाहे करे पोइ चओ था ओह हिन ते एतिरो मिलियन्स ऑफ डॉलर्स जो कर्ज़ु आहे पाणी हुजे न हुजे मुल्क में हिते त वाहिणो आहे हिते न वाहींदासीं पाणी न छॾींदासीं त हीउ प्रोजेक्ट बंदि थी वेंदो प्रोजेक्ट बंदि थी वेंदो मुल्क खे जेको आहे किस्तूं किथां पियारींदासीं ऐं वॾो अरबे खरबे रुपए जो मुल्क खे नुक़सानु थी वेंदो तंहिंजे करे साईं माफ़ु कजो सिंध में अगरि ॾुकार बि आहे त पाणी त हिते छॾिणो पवंदो छाकाणि त बिजली घर हले थो सो हिकिड़ो पूरो फसाड आहे ऐं एतिरो हीउ एॾो असांखे सादो सम्झनि था ऐं त को टेक्नोक्रेट न आहियां पर हीउ बिल्कुलु सादगी वारी ॻाल्हि आहे चओ
त जी उहो चवंदा न शतरमुर्ग खे चयूं त तूं जो बाबा ॿार खण तूं हू आई उठ पखी आई, हुन चयो न न आउं त पखी आहियां। अच्छा भाउ तूं पखी उॾामी ॾेखार, चई न उॾंदुमि आउं उॾाम। त 91 जे तहत तव्हां मञो कोन था त पाणी जी विर्छ थिए, चओ था उहो थींदी हिस्टोरिकल फॉर्मूला डिस्ट्रीब्यूशन कयो न था ऐं चओ था अच्छा भाई ही प्रोजेक्ट छो था ठहे, हे त असांजो पाणी आहे। डेवलपमेंट कमाल हो गया भाई, कमाल आहे। डेवलपमेंट हुन कानून जे तहत बाक़ी डिस्ट्रीब्यूशन जेका आहे उहा पाण ॼाणियो। ऐं सभु अॻिते हलूं जेके ॻाल्हियूं पंहिंजियूं हलंदियूं पियूं त हिते जेको 2 ॾींहं नेशनल सिक्योरिटी कमेटी जी जेका मीटिंग थी आहे उनखां पोइ माना काफ़ी ज़ाहिर आहे हिकिड़ो असां वटि पाकिस्तान में नज़र बि आयो, टेररिज़म जो हिकिड़ो रुझान नज़र आयो, काफ़ी अटैक्स थियणु शुरू थिया, रिसेंटली बि अटैक्स थिया आहिनि, किलिंग्स थियूं आहिनि। त उन ते राणा सरा साहिबु अॼु जेको मौक़िफ़ राणा सरा अशोर त कयो आहे मुल्क खे त भई असां जेको आहे टेररिज़म खे जेको आहे रोकींदासीं कहिड़े बि तरीक़े सां। नेशनल सिक्योरिटी कमेटी में इहो फ़ैसिलो थी चुको आहे, पर हुन इहा ॻाल्हि बि कई आहे त गैर मशरूत तौर जी जेका आहे उहा असां टॉक्स करण लाइ तयारु आहियूं, अगरि उहो हथियार फिटा करे पाण खे कानून जे हवाले। कॾहिं इमरान ख़ान खे ऐं हुन दौर खे तनक़ीद कनि था त छो ॻाल्हायो, कॾहिं चओ था त हू जेके APS जे ॿारनि जा क़ातिल आहिनि उन सां छो था ॻाल्हायो, हाणे चओ था मशरूत अगरि गैर मशरूत ॻाल्हियूं करे अगरि TTP त इस राणा सनाउल्लाह बि ॻाल्हाइण लाइ तयारु आहे। ॾिसी पाण खे भला हिकिड़ो डिसाइसिव रोल प्ले कयो न, हिननि जे ख़िलाफ़ु क्रश करण खां सवाइ को तरीक़ो कोन्हे, को तरीक़ो कोन्हे। लेकिन तव्हां ॾिसो त केॾो मन वधियल अथनि त हीउ जेको मुल्तान में थियो आहे, हीउ काउंटर टेररिज़म जे डिपार्टमेंट जा सीनियर ऑफिसर 2 जेके आहिनि शहीद करे छॾिया अथनि, ऐं हीउ को बॉम्ब ब्लास्ट न थियो, माना काउंटर टेररिज़म जे ऑफिसर्स खे जेके यकीनन कंहिंखे इतला करे थाणे जी पुलिस जे ज़रिए न वेंदा हूंदा, हिकिड़ी ॻुझे ऑपरेशन ते हूंदा, उन्हनि जी ख़बर हुननि दहशतगर्दनि खे हुई जिन्हनि टारगेट किलिंग करे मारियो आहे उन्हनि खे। जी हा, हिते जेको MKM वारो थींदो हुयो चक्कर, यार ये वॾी ॻाल्हि आहे न, CTT जे ऑफिसर्स खे अगरि टारगेट करे मारियो त मतिलबु दहशतगर्दी जी हिननि जी पेनिट्रेशन जेका आहे, मुख़बरी ख़बरूं अलाए कीअं थियो हूंदो। सो वी डोंट हैव अ चॉइस। ऐं हीउ जेको मतिलबु असांखे अखियूं अॻवान तालिबान ॾेखारींदा त भई पाकिस्तान पंहिंजो रवैयो ठीकु करे असां वटां दहशतगर्दी न पई थिए, पोइ भला हवा मां अचनि था छा। ऐं TTP ऐं इंडियन बैकिंग हूंदी हिकिड़े ज़माने में, अॻवान काबुल हुकूमत जी बैकिंग हूंदी, अगरि उहा बैकिंग न हुजे ऐं अॻवान तालिबान हुननि खे हुते सोड़ो कनि त हीअ को एॾी वॾी तंज़ीम थोरी आहे जंहिंखे पाकिस्तान इंटेलिजेंस ऐं पाकिस्तान जी फोर्सिस मुंहुं न ॾेई सघनि। देरि न लॻंदी ज़ारी ॻाल्हि आहे। ऐं अमेरिका बि जेको आहे इहो मौक़िफ़ ॾेखारियो आहे हुननि जे इंडिया अफ़गानिस्तान जे, हुन खां पोइ त वरी पाकिस्तान जो जेको हक़ आहे पंहिंजो डिफेंड करे सघे थो। बिल्कुलु, अमेरिका त ज़ाहिर चाहींदो त पाकिस्तान हिते इंगेज थिए, किथे न किथे इंगेज थिए। ऐं जेकी नंढी ॻाल्हि रखूं त इन्हनि ॻाल्हियुनि खे अगरि जे नज़र रखिजे त टेररिज़म एतिरी अगरि असांजी जेका आहे उहा हालत अची पहुती आहे जंहिंजे लाइ चयो पियो वञे त असां TTP खे ख़तमु करे छॾियो आहे, उहा वापसि TTP अहिड़े नमूने उथी आई आहे जो मुल्तान जहिड़े शहर में जेको आहे उहे अहिड़ी हरकत थियनि थियूं, त माना पोइ त बाक़ाइदा प्रेशर वर हिन पूरे मैस खे क्लियर आउट करण जो हूंदो ई हूंदो। साईं पहिरीं बि हो, ऐं बसि ॻाल्हि इहा हुजे थी त आख़िर में छा चइजे मसलहतनि या ज़रूरतनि या कंहिं तजिए या कहिड़े ख़फ़े में उहो आख़िरी हिनखे रूट आउट नथा कनि, साइज़ में आणिजे थो, पोइ हीउ रूट आउट अलाए छो नथा थियनि। त हींअर हिननि खे रूट आउट करण खां यानी की पाड़नि में जेसि ताईं न पटिबो हिन दहशतगर्दी जे नेटवर्क खे, ऐं हीअ अॻवान पॉलिसी खे रिव्यू नथा कयो। ॾिसो अॻवान पॉलिसी सां तव्हांजी टेररिज़म बि इशू आहे ऐं तव्हांजी इकॉनमी जो बि इशू आहे। हीअ जेका सॼी अॻवान ट्रांसिट जे नाले ते हीअ थिए पियो, तव्हां वटि चॉइसिस न आहिनि। ऐं मां तॾहिं सम्झां थो त हीअ जेको मूंखे हीअ जेको 2 लाॻीता इजलास थिया नेशनल सिक्योरिटी कमेटी जा, ऐं सम्झां थो त कुझु न कुझु हिन मां नतीजो निकिरंदो। ऐं पोइ हाणे ऐं पॉलिटिकल स्टेबिलिटी आणण खां सवाइ तव्हां कीअं किसो खे हलाईंदो त हीअ जेको हींअर हिकिड़ी अफ़रा तफ़री ऐं बेयकीनी आहे, इनखे देरि सवेर तव्हां को ब्रेकिंग न्यूज़ ॾिसंदो, मुंहिंजो ख़्यालु आहे त शयूं जेके आहिनि कंहिं सेटलमेंट ॾे वञनि पियूं। ऐं इहे सम्झां थो त किथे न किथे शयूं मूंखे इहा ख़्वाहिश आहे, ओके मे बी ईअं न बि थिए त हीअ शयूं काफ़ी पहिरीं ठीकु थियणु खपनि हा, पर अगरि न थियूं आहिनि त हाणे किथे न किथे को हिन में पंहिंजो रोल प्ले कंदो ऐं मुल्क खे हिकिड़ी कंहिं दानिशमंदाना कंहिं हिकमत अमली जे तहत हाणे हलायो वेंदो। नंढड़ो अगरि ॻाल्हि पॉलिसी रिव्यू अगरि जी ॻाल्हि अचे थी त हिनखे पॉलिसी रिव्यू कजे त पॉलिसी रिव्यू बि तॾहिं थींदो न जॾहिं फॉरेन पॉलिसी असांजी बहितर थिए, असांजी गवर्नमेंट ते यकीन अचे। फ़िलहालु त कंहिंखे बि न आहे, छो जो सभिनी ख़बर आहे त गवर्नमेंट रहंदी अलाए न रहंदी।
ॾिसो न इंस्टेबिलिटी उहा एग्जैक्टली ॻाल्हि थी न, उहा ॻाल्हि उहा ई आहे त बेयकीनी मां सभु बीमारियूं जनम वठनि जी पियूं। हा चइबो आहे न कंहिंखे डायबिटीज़ थी वञे त बाक़ी मदर ऑफ ऑल डिज़ीज़िस चइबो आहे न। जी हा। त ईअं ई ही हिकिड़ी जेका अनसर्टिनिटी ऐं बेयकीनी जी बीमारी मुल्क में तमामु तेज़ी सां वधी आहे, पोइ तव्हांजी अटो महांगो थियण खां वठी ऐं तव्हांजी फॉरेन पॉलिसीज़ ऐं डोमेस्टिक पॉलिसीज़, तव्हांजी इकॉनमी सभु शयूं उनजे करे मुतासिर आहिनि। ठीकु आहे, वरी महिरबानी साहब। नाज़रीन, अॼु जे प्रोग्राम जो पूरो थियो, वरी मिलंदा ईंदड़ प्रोग्राम में। दुआ में।